कवने नगरिया में बाजन बाजे, कवने नगर उजियार जी। कवन राजायापन दिया संकल्प, कई लाख दियल दहेज जी। अवध नगरिया में बाजन बाजे, जनक नगर उजियार जी। राजा जनक आपन धिया संकल्प, 9 लाख दिहल दहेज जी। केही चढ़ी आवेला ओलावा से डोलवाओ, केही चढ़ी आवे सुख पाल जी। केही चढ़ी आवेला पैठली हाथी, चवर डोलावे चहुओर जी। राम चढ़ी आवेला ओलावा ही डोलावा, भरत चढ़ी आवे सुख पाल जी। राजा दशरथ चढ़े हाथी पर आवेल, चंवर डोलावे चहुओर जी। राम जी का घोड़वा तैसन सजावल, सोनावा के डोरी लगाई जी। राम जी का घोड़वा तैसन सजावल, सोनावा का डोरी लगाई जी। जाई बरियतिया जनकपुर पहुँचे, राजा जनक जी के द्वार जी। गौआ के सखिया हो गारी सुनावे, लेई दशरथ जी के नाम। जनक दुअरवा पर बाजन बाजे, सोर भइल जनकपुर